संगवारी हो, हमर घर बैठे ला आए दू झन सदस्य। वो संगवारी हो, 10 रुपया, 10 रुपया में भाटा, 10 रुपया किलो भाटा। वो ले, उठा तो, उठा तो ले। संगवारी हो, राधे राधे, जय श्री कृष्ण। स्वागत है आप सबके एक बार फिर से हमर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी सुबह के लगभग 8 बजे है और बदली छाए है, मतलब थोड़ा थोड़ा बदली हवय, पानी भी गिर सकथे। और अभी जाथन हमन धान कुटाए ला, हमर गांव मिल नहीं है तो दूसरा गांव जाबो हमन ह, मैं अउ भाई जाबो। तो भाई तैयारी करत हवय और एती ही पाछे मोर धान, वो जो कोंटा म दिखत वो धान है, तो एक ही बोरी है, काबर सोसाइटी में चावल वगैरह नहीं मिले तो कुटवाए ल जाथन। तो दूसरा गांव जाना है हमन ला। और संगवारी हो, ये हमर फोगी के न्यू लुक आत है, तो बने रहो ब्लॉग में, मैं दिखाहूँ आप मन ला। तो हमन फिलहाल आ जाथन धान कुटवा के, फिर आप मन से मिलाबो, मैं फोगी से मिलाहूँ आप मन से, ठीक है, आप मन ला। फुग्गू। का खाथे फुग्गू? पास्ता। फुग्गी आज मुंडी होही। जा। बाय। ले जा। बाय, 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 बाय। धान कुटवा जाथे बेटे, धान कुटवा रे। बाय। बाय। तो संगवारी हो, ये हरा मिल, ताला लगे अभी। अभी। तो संगवारी हो, एक बोरी ला रहे हैं, ए हरे चावल अउ ए हरे कोहड़ा, कोड़हा, कोड़हा, कोहड़ा। तो संगवारी हो, हमन आ गेन घर। और संगवारी हो, मैं आप मन ला एक ठी हमर फुग्गी के नया लुक दिखात हूँ मैं आप मन ला। फुग्गी, एती आ बेटा, एती आ तो, एती आ तो, एती आ तो। आना, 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 आना। ये देखा संगवारी हो, ये धई और फुग्गू बेटी ना वो। संगवारी हो, हाय कहि दे, हाय। तो संगवारी हो, मतलब बहुत दिन बाद मतलब टकली होत हे, काबर गाँव आ जात रहेन ना तो नहीं करवात रहेन हमर, अब अभी टाइम मिले हे ना तो करवा देन। हम फुग्गू, कैसे रोवत रहे बेटा, बता दे तो। उसने रोत रहे। चिकनी बेटी, चिकनी। तो संगवारी हो, बने रहो आगे के ब्लॉग में। तो संगवारी हो, मोर मैडम बनात हे खाना, और खाना में हे का है, आलू चुचुटिया। तो संगवारी हो, रोटी फ्राई करत हे, रात कन के बचे तेन ला तेल में, है ना का? हाँ, देखे हमर मैडम के दिमाग ला एकदम एडवांटेज है, भले गाँव यहीं से ही दिखथे नहीं क्या? कौन एडवांटेज है बेटी? एडवांटेज है तोर मम्मी का? कतेक एडवांटेज है? फुग्गी, ते ठेकली होए त तोला कैसे लागत, बता न बेटी? कच्चा लागत हे। अच्छा लागत हे। तो संगवारी हो, हमन अभी काहे नहीं करत हन, नहीं है? मैं काहे नहीं करत हूँ, और हमर मैडम ह चाउर नहीं मारत हे, कुटवा के लाए हे तेन ला। तो रोजे काम है? एक कनिक नहीं का? ऐसे में बढ़िया साफ रहथे। ए, फुग्गू। ओमा रख, ओमा ऊपर ना को रख। बेटा, ना को रे। जा बेटी, ऊपर में रख। तो संगवारी हो, फुग्गी कैंची धरे हे बड़े वाला। ए, एती आ। फुग्गी के न्यू लुक। संगवारी हो, आज के डीपी रही फुग्गी के न्यू लुक वाला थंबनेल, है ना? चिकनी वाला है। चिकनी वाला थंबनेल बनाबो आज, एक नंबर वाला। मैं फून के देखूं का संगवारी हो, कैसे फूनथों, मतलब ना, वहाँ रहो ना अपन ममा गाँव में, तो अकेला रहो ना, तो जैसे मामी मन गाँव चलत रहिस ना, तो वहीं फूनत रहो ना का। गोबर कचरा करत है। हाँ, वो चलत रहिस हे, गोबर कचरा पानी गांजी सब झन देखे ना, वो का बोलथे, जैसे कि डोकरी मन ह मोला एकदम से ठगा हे, हमला लेके जा, ऐसे ही कहे, मतलब बना ले हमन ला, ऐसे कहे गा डोकरी दाई मन ह, मतलब ममा दाई मन ह ठगा उसने हे। तै का कम डोकरी है, चुप कर ले। संगवारी हो, बिचारी एकदम डोकरी हो गई गा। फुग्गी, ए फुग्गी, फुग्गी ओ, ए फुग्गी, हमन का कहन जानथस? ठेकला मुंडा चना के दार, खा पी के जाबे बलौदा बाजार। कैसे करथस यार? फूट जाही यार। का करे तोर भाई के का? तो संगवारी हो, हमन लेबो भांटा साग, बेचे ला हे बिचारी ह। के रुपए किलो गा? बता ना, के रुपए किलो गा? बताबे तब लेबो नहीं का? संगवारी हो, छेदा छेदा हे दे। देख हे दे, कढ़ाए कढ़ाए लाए हे, 10 रुपए किलो में बेचत हे। ये कैसन हाँसथे गा? अच्छा लगथे भांटा, भले थोड़ा बहुत घर बारी के ना हो कीरा। संगवारी हो, भांटा साग लेबो हमन ह। एमा टकलू बेटी, टकलू बेटी खेलत हे लइका मन मेरा। ए किरण पहली बार बेचे ला हे, तइसे लगथे ना किरण? हैं? हाँ, हाँ, हंसथे गा लइका ह गा। ते वो संगवारी हो, 10 रुपया, 10 रुपया में भांटा, 10 रुपया किलो भांटा। वो ले, उठा तो, उठा तो ले। देख, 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 गिरा डरबे। 10 रुपया किलो, 10 रुपया, 10 रुपया। चल फुग्गू, चल, चल हमार घर। तो संगवारी हो, अभी हमन हन छत में और अभी थंबनेल बर फोटो खींचबो फुग्गी के। खींचन फुग्गू, हैं? हाँ, देख, खींचा तो है। तो संगवारी हो, आज उए हे इंद्रधनुष, उजाला कम हे पर उए हे जरूर, शाम हो गए हे। संगवारी हो, हमर घर बैठे ला आए दू झन सदस्य। तो डर्रा के भाग गे संगवारी हो मन ह। तो संगवारी हो, आज के वीडियो यहीं तक के हवय। संगवारी हो, वीडियो ला देखे बर बहुत बहुत धन्यवाद आप सबके। तो संगवारी हो, मिलथन हमर नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। फुग्गी बाय, टाटा कर दे, टाटा फुग्गू, tata, bye bye, bye bye संगवारी हो, बाय बाय। Bye bye.